अहम ख़बर खे ॾियूं पिया कराची मां बैलट पेपर्स विरिहाया विया धांधली वारनि चूंड नतीजनि खे रद्द कयूं था इहो चवणु आहे ज़ेन शाह जो मोबाइल फोन सर्विस बंदि करे वॾी दांधली कई वई आहे जी टी चवे थो डी आर प्रिज़ाइडिंग ऑफिसरनि जे सहकार सां क़ौमी ऐं सूबाई तकनि में धांधली कई वई आहे फ्रॉड वारे इलेक्शन ख़िलाफ़ु सख़्तु एतिजाज कंदासीं ट्रिब्यूनल में बि वेंदासीं अहम ख़बर नासीं हिन खे ॾियूं कराची मां जिते बैलेट पेपर्स विरिहाया विया धांधली वारनि चूंड नतीजनि खे रद्द करियूं था ज़ेन शाह चवे थो मोबाइल फ़ोन सर्विस बंदि करे वॾी धांधली कई वई जी डीए अॻुवाण जो वधीक चवणु आहे डी आर ओ ऐं प्रोसाइडिंग ऑफिसरनि जे सहकार सां क़ौमी ऐं सूबाई तकनि में धांधली कई वई आहे जी डी ए अॻुवाण जो चवणु फ्रॉड इलेक्शन सख़्तु احتجاج कंदासीं ऐं ट्रिब्यूनल में बि ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया कराची में आ, बैलेट पेपर्स विरहाया विया धांधली वारनि चूंड नतीजनि खे रद्द करियूं था इहो चवणु आहे जी टीए अॻुवाण ज़ैन शाह जो मोबाइल फ़ोन सर्विस बंदि करे वॾी दांधली कई वई आहे डी आर ओ ऐं प्रिज़ाइडिंग ऑफिसरनि जे सहकार सां क़ौमी सूबाई तकनि में कई वई आहे जी टी ए जो इहो चवणु आहे हिन फ्रॉड वारे इलेक्शन खिलाफ़ु सख़्तु एतिजाज कंदासीं ट्रिब्यूनल में बि वेंदासीं ब्रेकिंग न्यूज अमां शेयर क्यों पा बैलेट पेपर्स वाँधली वन चूड नतीजन के रद्द करूं जैन शाह है तो मोबाइल फोन सर्विस बंद करें वी दांधली कई वही डीआरओ ए प्रिजाइडिंग ऑफिसर के सहकार सा कौमी सूबा तक में दांधली कई वही है फ्रॉड वाले इलेक्शन खिलाफ सख्त एहतिजाज ट्रिब्यूनल में भी वी